अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। कि मोहम्मद से वफ़ा तूने तो हम तेरे हैं, ये जहाँ चीज़ है क्या लौहो कलम तेरे हैं। हाज़रीन व नाज़रीन, हमारा जो आज का टॉपिक है वो है एहतलाम, नाइट लॉस डिस्चार्ज। ये बड़ा ही अहम मसला है आजकल, और आजकल जो हमारे नौजवान हैं, ख़ुसूसन जब ये जवानी की उम्र में, बलूगत की उम्र में होते हैं, बालिग होते हैं, तो उस वक़्त ये मामला बहुत ज़्यादा होता है। और इसके असबाब क्या हैं, इसकी अलामात क्या हैं, इसका इलाज क्या है, किस तरीके से इससे बचा जा सकता है, और इससे कौन सी अहम जो बीमारियां हैं वो लगती हैं, उसके हवाले से हम आज बात करेंगे। उम्मीद है हमारे चाहने वाले जितने भी हैं सब ने हमारे चैनल को सब्सक्राइब किया होगा। जिन्होंने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया वो हमारे चैनल को सब्सक्राइब कर दें। जी, आप अब बात करते हैं हम आज के टॉपिक के हवाले से। तो ये एहतलाम जो है, ये रात को जब इंसान सोता है तो बाज़ोकात ख्वाब में, बाज़ोकात बग़ैर ख्वाब के, बग़ैर लज्जत के भी मादा मुनव्विया का उज़्व तनासुल से ख़ारिज होना, इसको एहतलाम कहते हैं। और ये उछल कर ख़ारिज होना, जब हमने पिछला जरियान के हवाले से बताया था वो जारी होना था, और ये उछल कर निकलना, ख़ारिज होना। अब इसमें इसके असबाब पे बात करते हैं। इसके असबाब क्या हैं, वही मैंने आपको बताया था। जो फहाशी वाले लिटरेचर पढ़ना या फ़िल्में वगैरह देखना या इस तरह के माहौल में रहना, और इससे भी बड़ा नुकसान वो है जब हम फ़ास्ट फूड इस्तेमाल करते हैं तो उसकी वजह से कब्ज़ का हो जाना। जब मैदे में तेज़ाबियत, गैस होगी, कब्ज़ होगी, तो बहुत सारे पेशेंट जो ऐसे आते हैं हमारे पास जिनकी कब्ज़ का इलाज कर दिया जाए, स्टमक का इलाज कर दिया जाए, तो उनका एहतलाम बिल्कुल ठीक हो जाता है। और एहतलाम महीने में 1 या 2 दफ़ा हो जाना ये सेहत की अलामत है। अगर इससे ज़्यादा दफ़ा हो तो ये बीमारी है। तो पहले तो ये तशख़ीस कर लें, उसके बाद इलाज करें। अब इसमें हमने इलाज स्टमक का भी करना है और उसके माहौल को भी दुरुस्त करना है। एक तो कोशिश किया करें रात को खाना जो है वो हमने बड़ी जल्दी खाना है। मगरिब की नमाज़ के बाद खाना खा लें, इशा की नमाज़ पढ़ के सो जाएं, तो इंशाअल्लाह पूरी उम्मीद है कि एहतलाम नहीं होगा। अच्छा, इसके बाद हम बात करते हैं अलामात के ऊपर। अलामात इसकी क्या हैं? इसकी अलामात हैं कि मरीज़ की ना टांगें कमज़ोर होना शुरू हो जाती हैं, जिस्म के अंदर कमज़ोरी आ जाती है। ज़्यादा एहतलाम होने की वजह से जोड़ों में दर्द और जोड़ों में से आवाज़ें आना शुरू हो जाती हैं, कड़कड़ाहट की। इसी तरह इसके ये तन्हाई का मर्ज़ है। इसमें भी जब एहतलाम बहुत ज़्यादा होता है तो मरीज़ के अंदर चिड़चिड़ापन, ज़िद, गुस्सा, ये भी बहुत ज़्यादा बढ़ जाता है। और इसका एक और बहुत बड़ा नुकसान है, अगर कसरत से एहतलाम होता रहे तो इससे एज़ोस्पर्मिया भी हो जाता है, जरासीम की कमी हो जाती है। बाज़ का तो बिल्कुल ही जरासीम ख़त्म हो जाते हैं, एज़ोस्पर्मिया हो जाता है। तो इसलिए इस मर्ज़ को बढ़ने नहीं देना, और ये इंसान को बिल्कुल कमज़ोर कर देता है, जिस्म के अंदर ताकत ख़त्म कर देता है। कमर में दर्द इसका सबसे बड़ा सबब है। बहुत सारे लोग जो हैं जिनको कसरत से एहतलाम होता होगा उनकी कमर में दर्द ज़रूर रहता है। फिर जिस्म के अंदर कमज़ोरी, नकाहत, सुस्ती, काहली, काम करने को दिल नहीं करता, ये सारे के सारे अमराज इसी की वजह से हैं। फिर उज़्व तनासुल जो है वो कमज़ोर हो जाता है। तो इसलिए आपने इसका इलाज जो है वो ज़रूरी करवाना है। जैसे ही आपको पता चले महीने में 5-6 दफ़ा हो रहा है या हर दूसरे दिन हो रहा है, या हमारे माशरे में ये होता है कि जब एहतलाम हुआ तो वो खुराक ज़्यादा खाना शुरू कर देते हैं। रात को सोते वक्त ज़्यादा दूध पिया, ज़्यादा खुराक खाई, लेकिन ये नहीं पता कि अगले दिन उससे भी ज़्यादा एहतलाम हो जाता है। तो इसमें सबसे पहला काम जो करना है वो स्टमक का इलाज करना है। कब्ज़ है तो कब्ज़ का इलाज करें, उसमें छिलका इसबगोल भी नीम गर्म दूध में दे सकते हैं, उसके लिए कैस्टर ऑयल भी दे सकते हैं, उसके लिए आप रोगने बादाम भी दे सकते हैं। उसके लिए आप, मैंने आपको पिछली वीडियो में एक नुस्खा बताया था, हलीला बरिया, वो कर लें। हलीला जो होता है ना ब्लैक कलर में, जंग हरड़ भी कहते हैं उसको, हलीला स्याह भी कहते हैं, उसको बरियां कर लें। और सना मक्की ले लें बराबर वज़न, तो इसमें गुल सुर्ख ईरानी डाल के इसका पाउडर बना लें। ये भी कब्ज़ कुशा है, ये भी इस्तेमाल कर सकते हैं। तो ये बड़ा बेहतरीन इलाज है। उसके बाद इसके जो इलाज की तरफ हम आते हैं, इसका इलाज और बड़ा बेहतरीन एक इलाज है, वो है सालम मिस्री, मूसली सफ़ेद इंडिया
اور اس کے بعد اس میں تخم اٹنگن ہے، اور اس کے بعد اس میں ستاور ہے، اور اس کے بعد اس میں کوزہ مشری ہے۔ یہ ساری کی ساری چیزیں برابر وزن لینی ہے۔ اس میں اگر پھلی ببول بھی شامل کر لیں تو اور اچھا ہو جائے گا۔ ساری چیزیں برابر وزن لے کے اس کا پاؤڈر بنا لیں، یہ ہر پنسا اسٹور سے مل جاتی ہیں۔ تو اس کا صفوف آدھی چمچ چھوٹی والی شربت بزوری کے ساتھ دے دیں یا دودھ کے ساتھ دے دیں، کھانے سے پہلے آدھا گھنٹہ پہلے دے دیں۔ اس کے علاوہ وہ پھلی مل جاتی ہے بازار سے، پنسار اسٹور سے، وہ پھلی لیں، رات کو وہ پانی میں بھگو دیں، صبح اٹھ کے اس کا پانی پی لیں۔ اس کے علاوہ گورکھ پان ایک مل جاتی ہے بوٹی، وہ لے لیں، وہ بھی رات کو بھگو کے صبح اس کا پانی پی سکتے ہیں۔ اس کے علاوہ ایک نسخہ ہے بڑا ہی کمال کا، گندک آملہ سار لے لیں اور چھلکا ریٹھا لے لیں، ان کا پاؤڈر کر کے کیپسول صبح شام لے لیں۔ 100% اس کا علاج ہے، بڑے عرصے سے میں استعمال کروا رہا ہوں یہ۔ تو اس کے علاوہ ایک اور علاج ہے، تخم اٹنگن لے لیں آپ، ٹھیک ہے، اور اس کے ساتھ صرف اور صرف آپ نے کوزہ مشری شامل کرنی ہے۔ 2 چیزوں کا پاؤڈر کر کے یہ بھی لے سکتے ہیں۔ اس کے علاوہ ایک اور نسخہ ہے، آپ یہ ککر کا پھل آپ نے دیکھا ہوگا، ببول کا، اس کی آپ ککر کے پھول بھی لے لیں، ککر کی آپ پھلی بھی لے لیں، ککر کی آپ سک بھی لے لیں، ککر کا آپ گوند بھی لے لیں، اور اگر ممکن ہو تو اس کے لونگ وہ ہوتے ہیں وہ بھی لے لیں۔ تو یہ آپ 5 چیزیں لے کے اس کا پاؤڈر کر کے کیپسول صبح شام استعمال کروائیں تو اس سے بھی احتلام ختم ہو جاتا ہے۔ اچھا، ایک بات ضروری رہ گئی تھی کہ احتلام کی قسمیں کتنی ہیں۔ احتلام 3 قسم کا ہوتا ہے۔ ایک ہوتا ہے اعصابی، اس میں رات کو شہوت نہیں آتی، نفس میں طاقت نہیں ہوتی، صبح اٹھتی ہیں تو پتہ چلتا ہے کہ کپڑے خراب ہیں، رات کو احتلام ہوا ہے، معدہ نوریہ بالکل پتلا ہوتا ہے پانی کی طرح۔ ایک ہوتا ہے خشکی کی وجہ سے عضلاتی، اس میں مادہ مرویہ گاڑھا ہوتا ہے، نکلتا کم ہے لیکن گاڑھا ہوتا ہے، اس میں شہوت بے انتہا آتی ہے، ٹھیک ہے، اور اس میں پتہ چلتا ہے آپ کو کہ یہ احتلام ہوا ہے، شہوت آتی ہے، خیالات آتے ہیں۔ اس کے بعد ایک ہوتا ہے گرمی کی وجہ سے، اس میں مادہ منویہ نہ ہی گاڑھا ہوتا ہے نہ ہی پتلا ہوتا ہے، پیلے کلر میں ہوتا ہے، اس میں بعض اوقات نفس میں جلن بھی ہوتی ہے، اور اس تحریک میں پیشاب پیلا بھی آتا ہے انسان کو۔ یہ 3 تحریکیں ہیں جو میں نے نسخے بتائے ہیں، وہ میں نے ان تینوں تحریکوں کے بتا دیے ہیں۔ آپ اس کو لیں، استعمال کریں، انشاءاللہ اس سے آپ کا مرض دور ہو جائے گا۔ لیکن سب سے ضروری بات اس میں یاد کر لیں کہ جتنے بھی احتلام کے مریض ہیں ان کو چاہیے کہ وہ رات کا کھانا مغرب کے بعد کھا لیں اور رات کو دودھ نہ پیا کریں۔ جتنے دن تک احتلام کی بیماری ہے دودھ رات کا بند کریں، اگر پینا ہے تو مغرب کے ٹائم پہ، اور اسی طرح عام روٹین میں بھی جو دودھ پینے کا ٹائم ہے وہ یا تو صبح پئیں یا شام کو مغرب کے ٹائم پہ پئیں، جب بھینس سے دودھ لیا جاتا ہے۔ رات کو سوتے وقت جو ہے نا وہ دودھ نہیں پینا چاہیے، وہ دودھ اچھی طرح ہضم نہیں ہوتا بلکہ گیس پیدا کرتا ہے۔ اور جو احتلام والا پیشنٹ ہو اسے چاہیے کہ وہ ایکسرسائز لازمی کرے اور تری والی چیزیں زیادہ کھائے، کیونکہ احتلام کثرت سے ہونے سے اس کے اندر خشکی پیدا ہو جاتی ہے، جوڑوں کا مریض بن جاتا ہے، تو اس لیے اس کا یورک ایسڈ بھی آپ چیک کروائیں گے تو وہ بڑھا ہوا ہوگا۔ تو یہ تھا آج کا علاج، دعاؤں میں یاد رکھیں۔ پروفیسر حکیم حافظ فرحان حنیف، مکی بیت الحکمت، لاہور۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔